ଯେତେବେଳେ ବସୁଦେବ କୃଷ୍ଣକୁ ମୁଣ୍ଡରେ ବସାଇ ଯମୁନା ନଦୀ ପାର କରିଲେ ଯମୁନା ନଦୀ ପାର କରିଲେ ଦିଟା ଗାଣ୍ଡି ଆଉ ସାପର ଗାଣ୍ଡିଟାକୁ ହିସାବ କରୁନୁ ତା ଗାଣ୍ଡିକି ଧର ଦିଅନ୍ତୁ ଦୁଇଟା ଗାଣ୍ଡିରେ ଗୋଟିଏ ନାଙ୍ଗୁଡ଼ ତଳେ ଦୁଇ ଗୋଡ଼ରେ ଉପରେ ଦୁଇ ଗୋଡ଼ ତଳେ ଦୁଇ ଗୋଡ଼ ବସୁଦେବଙ୍କର ଚାଲୁଥିଲା ଉପରେ ଦି ଗୋଡ଼ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ରହିଲା ଉପରେ ଦି ଗୋଡ଼ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ରହିଲା ଦୁଇଟା ଗାଣ୍ଡିରେ ନଅଟା ମୁଣ୍ଡ ଦେଖେ କହୁଛି ତତେ ସପତ ଫେରି ନା ସତ ଫେରି ନା ସାତୁଟା ମୁଣ୍ଡ ସତ ଫେରି ହୋଇଲା ବସୁଦେବଙ୍କର ଗୋଟେ ଆଠ ଗୋଟି ହେଲା କୃଷ୍ଣଙ୍କର ମିଶାଇ କୃଷ୍ଣଙ୍କର ମିଶାଇ ନଅ ଗୋଟି ହେଲା ତଳେ ଦି ଗୋଡ଼ରେ ତଳେ ଦି ଗୋଡ଼ ନଅଟା ମୁଣ୍ଡରେ ଦିଟା ଗାଣ୍ଡିରେ ଗୋଟେ ନାଙ୍ଗୁଡ଼ ସାପର ଗୋଟେ କାହାର ଦେଖିଲା ହେଲା କି ନହେଲା ରେ ତୁମୁରୁ ଘୋଡ଼ ହେଲା କି ନହେଲା ରେ ତୁମୁରୁ ଘୋଡ଼ ମତେ ଅନ୍ୟ ଦିନେ କହିବୁ तोर प्रश्न थिला जे तळे दुई गोड़ ऊपर दुई गोड़ नौटा मुंडरे दीटा गांडरे गोटे नांग जेतले भगवान विष्णु जन्म हले बंदी घरे कृष्ण जे कंसर बंदी घरे जेतले कि कृष्ण जन्म हेले हेले भगवान विष्णु को वसुदेव कौन कले मुंडरे बसाई मुंडरे रखी मथुरा गोपपुर को नहीं छाड़िया अच्छा गोपपुर रे तांको रखी दे बिजुली कन्या को आनिया पाई हां जेतले कि जमुना पार हेबा समय रे हां जमुना रे जाउछंदी हेले सप्त फेणी ना को एमिति जमुना पानी उछुळुची जे एमिति वर्षा घड़घड़ी मेघ अंधार रात्रि रे भगवान विष्णु जन्म हिछंती हां से मेघ पवन रे दिवा समय रे काले भगवान ऊपर काले पानी पड़ी मेघ वर्षा आसे बोली छत्र छाया बोली थिले के से ना सप्त फेणी ना हां सप्त फेणी रो नागर केतुना मुंड सातुटा सातुटा सतर मुंड हाँ ऊपर थिले किसे भगवान विष्णु ताकर गोटे मुंड हला आठटा मुंड वसुदेवर गोटे मुंड हला नौटा मुंड तळे दुई गोड़ ऊपर दुई गोड़ वसुदेव चाली चाली जाउछन ताकर दीटा गोड़ ऊपर दीटा गोड़ भगवान विष्णु कर हलुछि पिला कृष्ण कर ऊपर थिले ताकर ऊपर दीटा गोड़ दीटा गांडी रे गोटे नांगुड तू सापर गांडी हिसाब करलु ना ओहो अच्छा अच्छा मु सापर गांडी कहि मधु तीनटा गांडी रे गोटे नांगुड बोली कहथि तू दीटा गांडी बोलू दीटा गांडी भगवान कृष्ण कर गोटे वसुदेव कर नांगड़ गोटे थिला कारण ना सापुटा ठीक पैसा दे पैसा दे रे तू खाली पैसा दे जे तोर प्रश्न कोन मु कहि धार परा सुद्धि दिबो आ सुद्धि ना पैसा गांडी ताकि बुद्धि रे भाई तो मो मुंडो आज का होटल वाला नाम भाई अरे भाई ने टुंगुर बड़ टुंगुर तते पचारुची जे आकाशर पैया को चिलिकार माछ कोठे बंधु कह ए आंबिला हेंडरे पाटल परा फोटो बिना तू कहि फोटो बिना कहि दियो नहीं तू मु जदी बुझे कि कहली तू जब फोटो बिना कहि देलु आकाशर पैया हरे आकाश त गछ ऊपर रहला पैया हां आउ माछ त काबला माछ रोज रे
ବି ସେ ଗୋଟେ ଛତ୍ରପୁରାଡି ଛତ୍ରପୁରାଡି ଆଉ ଆଙ୍କର ତାଙ୍କର କିନ୍ତି ବନ୍ଧୁ ହେଲେ କାହିଁ ଡାକ ମୁଁ କହିଲେ ବୁଝେଇକି କହ ହଁ କହିଲି ପୁରା ଆମ୍ବିଳ ହାଣ୍ଡି ଏବେ ଦେଖେ ନାଇଁ ଆମ୍ବିଳ ହାଣ୍ଡିରେ କେମିତି ବନ୍ଧୁ କହ ଦେଖେ ମାମୁଁ ହଁ ଆକାଶର କଇଁଆ ହଁ ଗଛ ଉପରେ ଗଛ ଉପରେ ରହିଲା ହଁ ଆଚ୍ଛା ଆକାଶର କଇଁଆ ଗଛ ଉପରେ ଆଉ ମାଛ ହଁ ଆମର ରହିଲା କୋଉଠି ଚିଲିକାରେ ଆଉ କଣ କଇଁଆ ଗଛରେ ରହୁଛି କି ମାଛ ନା ଚିଲିକାରେ ଅଛି ସମୁଦ୍ରରେ ଚିଲିକା ରହିଲା ରହିଲା ଆଙ୍କର ତାଙ୍କର କେମିତି ବନ୍ଧୁ କହ କିନ୍ତି ବୋଇଲେ ଏ ଯୋଉ ଆମ ଛତ୍ରପୁର ଯୋଉ